व्यवहार नहीं रहे छै। देखियो, रहे नहीं रहे, आखिर पुत्र के त जन्म दे छै। जन्म दै छै। सबसे पहले ओकर त धर्म निभाना चाहिए ने। लेकिन सब माय नहीं निभा दै छै पुत्र धर्म, आ सब बेटो नहीं निभाबै छै बेटा धर्म। जानै छै के भैया जी, एगो बेटा दू रंग के बेटा है छै। सही बात। एगो बेटा कुपातर है छै, जकरा में लग जाय छै कुपुत्र ना। अच्छा। आ एगो सपूत रहे छै, जकरा में लग जाय छै सुपुत्र। हाँ। सहिए कहै छै। आ माइयो में दू रंग के माय छै, एगो सतमाय भए गेल आ एगो अपन माय भए गेल। तऽ लेकिन एगो बात याद रखबै की? ए बदला घाट के निवासी से निवेदन करे छियै, चाहे सतमाय रहे कि अपन माय रहे, जी हाँ, लेकिन माय के नाम के आगू कभी कुमाय नहीं लागले, ध्यान देबै। बात सत्य कहलिए। हाँ, याद रखबै। ठीक छै बाजी, आइ अपना बेटा से मिल लिया, कोनो बात नहीं छै। हम या आ हमरा मार लिए, गाड़ पड़ लिए, हम सब चीज के भूल गलू। जब मिल लिया, बेटा के घर ले जाओ। और ई जे या है ना, एना आबू, एना। ई जे कपड़ा या, हाँ हाँ ई कपड़ा कते दिन से पिन्हने छै नहीं छै, सब एकरा खोल के हाँ हम जाइ छी गरम पानि करै ले। जल्दी जाओ, जल्दी। गरम पानि में नहेबै। हाँ। बुझलियै? हाँ हाँ। जायब हमे। जाना खबेर कैलियो। अरे ओ दरना गाथा बेलियो। दशा माय मास्टर बेटा तोहरो जाना अमा भेल रे की। बाबू कबही माही नाना होती। अरे 16 छो चरिया दुलरुआ। अरे 16 के सारिया दुलारवा। अरे सोरियै सराई बेरे कैलियो। अरे सोरिए सर बेर कलियो। आहो सैरसो के तेला दुलरुआ। अरे सरसों के तेलान बाबू रे। आहो पानिया बनई देहो कैलिया। अहो बनिया रे बलिया। आहो बाटी सुआ दूधा दुलरुआ। अहे बात सुआ दूधा दुलारुआ। आहो तोहरो पिलाई देहो कैलिया। अहे तोहरो के पिलाए दे हो कलिया। ओ दाही के देहो बेटा भगला चली बाना रे की। जब गाथा प्रेम कलिया हो बाबू दादा देखो रोना हो जी। चुप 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 चुप। अहाँ तखनी से करिए हमर बेटा नहीं छियै। हाँ। एखनी अहाँ के बेटा फैर गेल। रे दुली, जितना ही देवता बाबा के पूजा 12 वस्तु धर्म के गहबर में कैला, उ तरह सुफल बना के 12 वस्तु तोरा भेज दल। ओ दया, एक मुट्ठी झाड़ू हमरा पीठ पर तोड़ देलिए ने। ये दुली बात तो हम नहीं और जाने आइए। हमर बेटा सब। और आप हैं लक्ष्मण सिंह नवटोलिया के निवासी। इन्होंने शानदार भगवान के दरबार में बड़े श्रद्धा के साथ, बड़े उदार दिल के साथ शानदार भगवान के दरबार में 51 रुपए नवाजे हैं। नवाजने के लिए बहुत बहुत धन्यवाद। इनके घर में विद्या के भंडार हो, धन संपत्ति का पार हो। जय हाजी। हिंद, जय भारत। जय भारत। जय लेके यहाँ हमरा बिलमे के राख लिए इतना दिन, हाँ तै लेके हम यहाँ के लाज करै छी। दिल पत्थर के छी। हमर दिल हमर पत्थर। दिल बहुत नाजुक छै। हम तो पत्थर एहि लेके दुल्हन बना लेलिए जे कि हमर बेटा 12 वर्ष के लिए केंद्री चलि गेलै। 12 वर्ष ओहि बेटा के आत्मा में धैर्य बांधि लेलिए। सुनियो। एहि लए कऽ हम पत्थर बना लेलिए। बाबू सा देखियो, ई दुनिया संसार में या रीत छै, ई तऽ सतयुग के रीत भेल, कलयुग नकर उल्टा छै। अच्छा। अली हम कहब कि मांग से बढ़ के दुनिया में कोई नहीं छै। आई भैया जी। और आइए, आप हैं मनोज बाबू के बहन जी, जो कि बड़ी है। इन्होंने भगवान के दरबार में 21 रुपए दान किए, इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। अलिए कहब कि ई दुनिया संसार में मांग से बढ़ के कुछ भी नहीं छै। नहीं छे। अलिए कहब, माँ के दूध से बढ़ के मिठाई नहीं छै, माँ के दूध से बढ़ के मिठाई नहीं छै, मके आंचल से, मके आंचल से बढ़ के रजाई नहीं छै, मके आंचल से बढ़ के रजाई नहीं छै, रजाई नहीं छै हो, रजाई नहीं छै हो, रजाई नहीं छै, रजाई नहीं छै हो, रजाई नहीं छै हो, रजाई नहीं छै, मके आंचल से बढ़ के रजाई नहीं छै। मके आंचल से बढ़ के रजाई नहीं छे, मके आंचल से बढ़ के रजाई नहीं छे, मके आंचल हे बाबू के ये मान छै। हे ये, हे बाबू के ये मान छै। ओकरा कोनो जन्म में कमाय नहि छै। ओकरा कोनो जन्म में कमाय नहि छै। मगे आंचल से बढ़ के रजाई नहि छै। मगे आंचल से बढ़ के रजाई नहि छै। मगे आंचल से बढ़ के रजाई। बात तो है कि भैया जी, हाँ, सत्य बोल लिए, लेकिन देखियो, हर my में ई व्यवहार नहीं रहे छे। देखियो, रहे नहीं रहे, आखिर पुत्र के तऽ जन्म दे छै। जन्म दै छे। सबसे पहले ओकर तऽ धर्म निभाना चाहिए ने। लेकिन सब my नहीं निभा दै छे पुत्र धर्म, आ सब बेटो नहीं निभाबै छे बेटा धर्म। तने सिख भैया जी, एगो बेटा दू रंग के बेटा है छे। सही बात। एगो बेटा कुपातर है छे। जकरा में लग जाइ छै कुपुत्र ना, अच्छा। आ एगो सपूत रहे छे। जकरा में लग जाइ छै सुपुत्र। हाँ। सहिए कहै छै। आ माइयो में दू रंग के my छे, एगो सतमाय भए गेल आ एगो अपन my भए गेल। तऽ लेकिन एगो बात याद रखबै। की? ए बदला घाट के निवासी से निवेदन करै छियै, चाहे सतमाय रहे कि अपन my रहे, जी हाँ। लेकिन my के नाम के आगू कभी कुमाय नहीं लागले है, ध्यान देबै। बात सत्य कहलिए। हाँ, याद रखबै। ठीक से बाजी, आय अपना बेटा से मिल लिया, कोनो बात नहीं छे। हम या आ हमरा मार लिए, गाड़ पर लिए, हम सब चीज के भूल गलू। जब मिल लिया, बेटा के घर ले जाओ। और ई जे या है ना, आना आबू, आना। ई जे कपड़ा या, हाँ हाँ ई कपड़ा कते दिन से पिन्हने छे नहीं छे, सब- एकरा खोल के हम जाइ छी गरम पानि करै ले। जल्दी जाओ, जल्दी। गरम पानि में नहेबै। बुझलियै? हाँ हाँ जायब हमे। जाना। जान रही बुझ रही दुनिया सही के माँ। ए गे मैया। बाबा धर्मराज की ओर से सुबह आशीर्वाद छे, लाख लाख धन्यवाद छे। एक एक धन के अपार पैयो से करिहे के। मैयो ये पार मैया के बेकार एक विद्या के भंडार रहु गइए दिया के। मैयो दीदिया के भंडार हो गइए दिया और आया भाई बाबू राव, आई आप है प्रीति ननकी के बहन। जय है। इन्होंने भगवान के दरबार में शानदार 51 रुपए दान किए हैं, इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। मयो हे बे, जाना बुझ गया दुनिया, बंदिया रही गए। मयो मयो हे बे, जाना रही दुनिया, बचपनी ना चाहिए माँ। मयो गलती तू गलती मयो बाप करिया दे। मयो हे के बारह बारी बतोरा यही लग दे। मयो बारह बारी बतोरा यही लग दे। बोलो बोलो मीरा सुबेदार की। चलिए एहिठाम से हमरा सिकैया आज्ञा लै छी।